50 के जल्दी कर दो, तभे बाबू के छट्ठी कराबो। वाह। मोला खबर दिखा। आपकी दीदी क्या पहना दी आपको? हाँ। संगवारी हो, फुग्गा फुला लो। अरे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, अभी बज गे हे रात के 8 बज गे हे अउ हमन जाने वाला हन, कहाँ जाने वाला हन जी? हैं? आवत हों, तहन बतावत हों, इसे बोलत हे। मैं तैयार हो गया संगवारी हो, ये देखो। हाँ, बोलबे हमेशा की तरह फिर से आज लेट में होथे है करके। हाँ, काबर के रोज की तो रिकॉर्ड रहिथे ना, रोज की नहीं, मतलब हमेशा कहीं भी जाना रहिथे तो हमेशा एक रिकॉर्ड रहिथे, देखो ये। हाँ। अब फाइनल मैं तो तैयार हो गए हूँ। अब बाबू अपन दादाजी के पास में है। संगवारी हो, फाइनली महूँ रेडी हो चुके हूँ जाए बर, और हमन हा जाने वाले हन बर्थडे पार्टी में। और काकर बर्थडे है तो ओला आप मन ला वहाँ पहुँचे के बाद ही पता लगही। तो ये फिर हाँ रेडी हो चुके, तो स्कार्फ बांधत हे और गिफ्ट तको रेडी है। बाबू जाओ। कैसे जाओ पापा। कैसे देखा, देखो संगवारी हो निकल के। जुआ, जुआ। ये दे। तो बस विलन निकला थी। कुछ ये बोलता था। और ये फाइनली हमन पहुंच गए ना अपन बड़ी मम्मी के घर में। एला देखा, एला देखा, एला देखा, एला देखा। तो संगवारी हो, इहाँ ना डॉगी हवे, जेकर से मतलब बहुत ज्यादा डर लगथे। अउ आते ही सबसे पहली ना उही मिलथे हमन ला। चलो, ये देखो, ये देखो, नन्ही कुकुर। हाँ, हाँ, नहीं बना, नहीं बना। नहीं, नहीं, बना, बना, बना। ए दे, दे, दे। अरे यार, ये देख, आपके जैसे छोटा बच्चे यार। ए बाबू, नाना जी के पास आ गया? ऐ, क्या बात? अरे मेरे लाडला। खुश रहो बेटा। अरे ले ले। अभी मस्त व्यस्त है अभी अपने काम में। अंगूठा चूसे में व्यस्त है अपन। अरे, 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 मम्मी आपको खाने नहीं दिया क्या बेटा? हैं? नाना जी कहकर खाऊंगा करके नहीं खाया हूँ, बोल दे बाबू। ऐ, शाबाश। हैं? देखो बिद्दी क्या कर रही, देखो मोबाइल में। हाँ, एकर बाल नहीं झड़ गए ना सर, एकर बाल। ए, बुढ़ा हो गए वो। ए, बुढ़ा नहीं बोलना। सुन ना, तोर से दोस्ती करूँ बोलत हे, ये देख, ये देख। समझ में नहीं आ रहा। दोस्ती करूँ बोलत जी, दोस्ती। मैं नहीं करना चाहता तो दोस्ती। कर लेना। वो देख, वो देख, करूँ बोलत हे। भैया, क्या बात है भैया? ज्यादा नहीं बोलना। कुछ नहीं करे। वो आयो क्या? प्रवीण, गोद में उठा ले बोलत हे, उठा। वो देख। प्यार कर ले। पा लेना, पा लेना बोला। मोमोज खाए जाहूँ बोला, मोमोज। प्रवीण। बाबू, मौसी के पास आ क्या? मौसी के पास? आपकी दीदी क्या पहना दी आपको? ये बड़ी वाली दीदी आपको क्या पहना दी? हाँ, अब स्टार्टिंग कर, अब स्टार्टिंग कर। बोल ना। बोल। जय जोहार संगवारी हो, फुग्गा फुला लो। अरे। तो संगवारी हो, ये मन अभी बर्थडे सेलिब्रेशन के तैयारी करत हे, ये मन हा। कैसे? इधर, इधर, इधर। ए डहान देख के फुलावे तभे तो। फुलान दो। फुलाओ ना रे। हार्ड है का? फुग्गा हार्ड है। फुटे शायद। हार्ड है जी, हार्ड है। तो यहाँ पर देखो, बड़े मम्मी पकड़े हैं सो भी गए, बड़ी मम्मी गोदी में सो भी गए हो। हमर नहीं, मतलब ओकर बाबू के बड़े मम्मी हरे भैया। हमर तो दीदी है। अरे यो, फाइनली बर्थडे के तैयारी हो गए, पर कुछ नहीं दिखत हे, सिंपल सिंपल दिखत हे, काके फुग्गा मन ला नीचे में इसने गिराए रख, वो बोलत हे बाबू हा। यो, पहले से। अउ चलो, सृष्टि को ऐसे बर्थडे विश नहीं किए ना सृष्टि। चलो। हैप्पी बर्थडे बेटा। हैप्पी बर्थडे नहीं बोलते बेटा, thank you मासी बोलते हैं। हाँ, हैप्पी बर्थडे बोलते, हैप्पी बर्थडे बोलते अपना रिटर्न। मासी का भी बर्थडे, के मासी का भी बर्थडे। तो संगवारी हो, आप मन मोर बेटी ला प्यारा प्यारा विश कर दूहू, आशीर्वाद भी दूहू, है ना बेटा? हाँ ना। चल फ्लाई किस कर इसमें, फ्लाई किस कर। अच्छा जय जोहार बोल, चल जय जोहार बोल, जय जोहार बोल। नहीं जोर से बोलना, जोर से बोलना बेटा, गंदी आदत। बोलो। बोलो बेटा, जय जोहार बोलो। तो ये हरे हमर बेटू के केक, रेनबो वाले, पर हमन जैसी चाहत रहेन वैसी वाला केक नहीं बन पाइसे। कैसे नन्नी? जस्ट अपोजिट बने हे। बढ़िया तो है। क्या आपको केक पसंद आया? देख, मम्मा भी आ गई। कैसे? पूरा आँखी में। कैसे बर्थडे गर्ल थोड़ा थोड़ा बात में गुस्सा हो जाती है और रोने लग जाती है। पूरा मेकअप खराब हो गया। जा लाइनर लगा के आना, लाइनर निकल गया। आप बैठो, मैं ला रही हूँ पास, आप बैठ जाओ। सोनू। अच्छे से बैठो। सृष्टि, लाइनर निकल गया बेटा। और ऊपर, ऊपर और बैठना। मुड़ी नीचे से कर दिसे। और ऊपर से। आओ, आओ। पैर दबा तो नहीं है ना? रोई बस, भोरो, भोरो। आंसू पोंछो। इसको तू फोड़ना, ठीक है? इसको तू फोड़ना। बाबू कहाँ है? सो गई। बाबू फोड़ेगा तो बाबू ही तो पकड़ा था, क्यों रो रही है? ये कर दे, अगरबत्ती भी जला दे। बाबू। नहीं, कर देना। बाबू फोड़। तो पूरा। चलो। तो इतना टाइम से ओला का बोलत रहेस? रुक ना, केक काटे टाइम फोड़। अब ओकर केक ला सीधा रख रे, उल्टा ओकरे ढंग मुंह कर दे हो। प्रवीण और सत्यम दोनों झन काला काला। ब्लैक डे मनात हो का तुमन ह? अरे। क्या है? सेम सेम है लगभग। इधर रहता है, उसके साइड रहता है। सेम सेम है, कलर भी सेम सेम। ठीक है। तबे जानी भाई भाई ये करके कैसे। ए बेटा, केक सामने से भी दिखना चाहिए। सुनो बेटा, केक को ना इधर घुमा के रखते हैं। रहन दे ना उसने। हाँ। हाँ, प्यार से समझावे तो लइका सब समझथे। अभी एक्सपीरियंस नहीं ना ज्यादा। बढ़ान दे अभी, बोल दे। पार्टी करने जाएंगे आप? पैसे मिल गए ना? सुन, इधर देख, इधर देख, स्माइल कर। साइड कर। ये रे, स्माइल करना अच्छे से। वाह, मुंह खोल। पकड़ो। कॉलिंग कॉलिंग बात करना नाना जी से। आपका हुआ आज से। फेंक दिस। पुराना मोबाइल नहीं चाहिए बोलथे। है ना बेटा? बात करें, गाना सुनेंगे ना बेटी। हाँ। सृष्टि, ये कौन है? चल बता, कौन है? बता। बता ना। छोटी नानी। बता। आज नहीं बोल रही, आशा मौसी। हैं? आशा कर जाएगी। अरे भाई, ये तो जान है यार। वो तो कहा आशा मौसी नहीं बोलथस करके। मौसी से नहीं कहा, ए आशा, ए आशा, ए आशा, ए आशा की चिल्लाथे। तोर बड़े दादी है ना वहाँ। चाचा, आयुष्मान, आयुष्मान। साइड साइड। नहीं नन्नी, एक झन के घोंसला रे, एक झन। एक झन के घोंसला है, एक झन के नहीं है, उड़ा गए। हाँ, एक झन के घोंसला है। चलो जा रे। चिरई मन ला भुलाए लगी। करके तुही में सबसे ज्यादा एकदम हट के दिखत हो ना। आओ कंस मामा, आओ, आओ। जाना रे संग में रे, निपट जा रे। कंस मामा बन गया, संकुली मामा बन गया। वही पर। Happy birthday सृष्टि। अरे बाप रे। बेचारे पैसा लो रिटर्न दे दिस पूरा उधार के। बेटा मामा लोग गंदे हैं पूरा। तबे बोले, नहीं देते गिफ्ट। कैसे तेरे ही पैसे को तेरे को दे दिए? हैं? अब कौन पैसा है? है ना नन्नी? बोल, हो गई, हो गई। ते कहाँ करे हस? हाँ। नहीं कि पूछ मत। बैठे रहो ना तो देखो मैं। Birthday to you. चलो केक काटो। Eating your cake. काटो ना। अरे जा ना। ननी हाथ लगा, हाँ। हाँ। उसको बताओ। बोलो ना happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. हाँ। ये आइडिया अच्छा है। ये चॉकलेट, चॉकलेट, चॉकलेट। लो भाई, केक भी आगे सफलतापूर्वक। तो सफलतापूर्वक मुंह में डाला भी जाए। ओके। दे देना मला। कैसे जी सारा साहब, कैसे लगत? मजा आवत है? तो संगवारी हो, खाना पीना हो गया, बर्थडे सेलिब्रेशंस भी हो गए, तो अब हमन जाते हैं कहाँ? कहाँ जाबे? घर जाबे और कहाँ? घर जाते हैं जी। तो चलो मासी को बाय बोलो। अरे, अरे, गुड्डू के मौसी। Bye bye. बोला। अरे। मतलब, मतलब। गुड्डू के मौसी हरे, देख लो संगवारी हो। छठी माई ये गुड्डू। ये मौसी। कैमरा में बाबू भागत दिख रहा हो। बाबू भाग गए। मामा भाग गए। हाँ। संगवारी हो, फाइनली अब बड़ी मम्मी के घर से अपन घर हमन पहुंच गए हैं। टाइम हो गए है रात के 10:30 बज गए हैं। बर्थडे सेलिब्रेशन बहुत अच्छा भी लगिस हे, बहुत दिन के बाद में मिले हन बड़ी मम्मी मन के साथ में। त कैसे जी? हाँ। वो अपन दूसरा व्यवस्था में। कैसे? दूसरा व्यवस्था मतलब? मतलब कि पानी वानी पियत हस बोलत हूँ। तो संगवारी हो, आज मोर वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला पसंद आगे होही तो वीडियो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब भी कर दू और जल्दी से 50K subscribe कर दो संगवारी हो। पति देव ह टास्क करके रखत हे कि मार्च महीना तक तोर 50K हो जाना चाहिए, इसे करके होथे त नहीं होथे त देखथों कहा थे। टास्क करके थोड़े होई। त आप मन ह होई त नहीं होई त, मतलब आप मन ह जल्दी से सब्सक्राइब कर देता हन, मार्च तक तो को नहीं जाही पता है, अगर आप मन ह जल्दी से सब्सक्राइब करू त कैसे, है नहीं? संगवारी हो, अभी फिलहाल पर्दा के पीछे में, पर्दा के आगू में नहीं आए है, कैसे राज खुल जी की के नहीं? 50K जल्दी कर दो, तभे बाबू के छट्ठी कराबो। वाह। 50K subscriber कर दो, तब बाबू के छट्ठी कराबो कहते। संगवारी हो, सेम जल्दी जल्दी कर दो अपन सब्सक्राइब, है ना, 50K। तो ठीक है, फिर से मिलबो हमन आबे का? तो आप संगवारी मन ला ना करेच बर लगही, पता है, सब्सक्राइब। बाबू के छट्ठी मनाना है तो? हाँ, आप मन ला भी मनाए के मौका मिलही ना, काबर की। जल्दी से संगवारी हो, जल्दी जल्दी अपन सब्सक्राइब के बटन दबाओ। फिर गुड्डू के मौसी आगे पंजा झुलाए बर। तो ठीक है संगवारी, फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।